हाय दोस्तों, मेरे चैनल में आप लोगों का स्वागत है। भोजपुरी धमाका गुरहथी गीत में आज आप लोगों के सामने फिर से एक गारी गीत लेकर उपस्थित हुई हूँ। खूब प्यार सपोर्ट दीजिएगा, लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कीजिएगा। धन्यवाद। तनी ताकल दुआरिया पर का लिखल बा। तनी ताकल दुआरिया पर का लिखल बा। ताकल तनी आजा कवन भेड़ुआ हमरी अंगना जी। तनी आजा रंजित भेड़ुआ हमरी अंगना जी। तनी आजा। एक पढ़ी ह, दू पढ़ी ह, यारे तीन पढ़ी ह। अपना बहिनी के मिजाज रंगीन करी ह। तनी आजा ए रंजित भेड़ुआ हमरी अंगना जी। तनी आजा। चार पढ़ी ह, पाँच पढ़ी ह, अरे चार पढ़ी ह, पाँच पढ़ी ह। अपना बहिनी के धक के हाथ करी ह। तनी आजा ए कवन भेड़ुआ हमरी अंगना जी। तनी आजा ए कवन भेड़ुआ हमरी अंगना जी। तनी आजा। छः पढ़ी ह, सात पढ़ी ह, अरे आठ पढ़ी ह। अपना बहिनी के रामायण पाठ करी ह। तनी आजा ए पगलटा भेड़ुआ हमरी अंगना जी। तनी आजा। नौ पढ़ी ह, दस पढ़ी ह, अरे नौ पढ़ी ह, दस पढ़ी ह। अपना बहिनी के चुमा लेके तू बस करी ह। तनी आजा ए समधी भेड़ुआ हमरी अंगना जी। तनी आजा समधी भेड़ुआ हमरी अंगना जी। तनी आजा।